मिला ला तो सब पूछो ए बा हमार भैंसिया केहर बाड़ी तो बताइयो तो मिल जाइए तब तक ठीक है बा बड़ा घरे हमें ना डांट सुनो बाबू सब तो बैठल पतोहिया हमके एकदम इज्जत बिगाड़ दे यार पतोहिया इज्जत बिगाड़ दी मौके बैठल है पतोहिया इज्जत बिगाड़ दी भैंसिया का भइली हमार भैंसिया रह तो कोनो बात नहीं रह ओकरो दुगो ले आइल बड़ी चरावे के काज कहां मिलाई बड़ी कुल कौने दिशा में जाई होता था कहीं लौकता रही बड़ी कुल एको मनई लौकता था पूछती हम कहीं अच्छा दुगो बैठी लो लौकत जरूर है चलो से पूछी हम हमार भैंसिया बहन देखियो देखी भैंसिया में जानता ना तब होलो से पहले चलो खानी ए बाबू कोतई बाबू हां अरे हमार भैंस भी लाल बाड़ी हो लगता भैंस चले गईली जान हां लगता सतवा एली कुल खरबर अगमा गईली हो तू लइकनी बाड़ी जा को इस पूछिला ठीक बाबू मैं देखा कहां गईली बाड़ी कुल ठीक बा लोग बताइए बाबू लोग से पूछा ठीक बा बढ़ के तन 10 कदम दे ठीक बा चल जा दे खरबर ठीक बा जाता नहीं हम अब भैंस तो बिलैली बाबू हमार भैंस तनी हमार भैंसिया भी सुख गेलो तनी बढ़िया भैंस बता तो बहुत बढ़िया बाप का करो भैंस लेके सनी सोनाटा के साथे कैमरा वीडियो जन बनावे ना उनके साथे वीडियो बनईबा तो बढ़िया पैसा कमाईबा ठीक बा बाबू पूरा कारोबार चली ओसे ठीक बा तनी भैंसिया मिल जा खोज देखबा हमार रहत झंझट नहीं रहल पतोयो खोल देला से हुए ओकर बिल्ला दे जाना मोछिया उखाड़ ली हम उखाड़ ले के हूं के सोच जा और लइकन से पूछिला ओई भैंसिया गई ठीक बा जाता नहीं आना तो छोड़ दा भैंसी चक्कर अरे अब थोड़ा बहुत छोड़ कर आज छोड़ भैंसिया कथा कर ली ठीक बा जाता नहीं घर लइका ओ मामा हां बाबू देखनी मामी कहीं रिश्तेदार की यात्रा लिखा हो जोरा बोरा ले अरे तने दिन छोड़ा फोकर हल्का फुल्का और सिया के चल गई बाड़ी जाना बाबू अब हम खाए बना नहीं पानी के भांजो रोटियां पका दे हाथवा जोड़ जाता है अब जया कोई में एक तनी को हमार मन नहीं निकलता है बउआ एकदम छन्नर बनाता है देखनी रिश्तेदार की गईली है हां बाबू गई बाड़ी चल तनी भैंस चराओ तनी तब ले आ सागिन जाए बोलावे ठीक बा सागिन जाए बोला भैंसिया पहले मिल जा नहीं भैंसिया मिल दी जती औरो बिगड़ जाए भैंस तनी सियाई भर कर बाड़ी ठीक बा अब जाता है लइका लोग बानर हो मामी हो कौन मनैया हो आवा त लट लाख लेके हो जन तो के गरियोले रहलो एक मर्दा है खबरहिया के अच्छा चिना तड़ू हां वॉइस को यहाँ से बताइया ना लोग अच्छा हां बड़ा झगड़ा हम उठोली हां ज्यादा भालो को बिल्ला हम जानत न ओकर भैसा के हर गेलो हम नहीं बताई हां बताइया ना बताइया भालो को बिल्ला जा खोजे दा खूब बतावल नहीं जाई जानलू हां बड़ा झगड़ा ही करना सब लड़का से पूछिए हमारे भैंस लोग देखले वाला नहीं भैंस नहीं मिली तो जाना बड़ा बवाल बाटे और उसे झगड़ा कर रही आई बारी ऋषिया के गड़िया पे नहीं रे आ पतोहियो बाटे तू वो चल रही ऋषिया के ठीक बा लड़का से पूछी ए बाबू तो सुनल बहनी हमार भैंसिया देखला लो हो ना कोया से पहले कसन गर्मिया बोलता ने अरे बहु गर्मिया ना चलो जाना जिया थक गइल बाटे अब भैंसिया हमार बिलाइल बा हमरो बा हमार पतोहियो बा बाबू तै देखलो बता दो बउआ अरे बउआ हाथ जोड़ बता दो नहीं तो हमके रोए घर में दुदवार कर दिया कुल यार अरे बाबू गाड़ी सब भुला जानो हो बउआ भैंस बिलाइल बा धन बिलाइल बा बताओ लोगन तू बताओ हमार भैंसे वो कहां बाड़ी खोली का हमन के ना जानते जाता भैंसिया त लइकन के ता मेरा गरियोले ली त का लइको जानता है अरे आयो रे मां अब कहां हम खोजे जाई होता था जा देखा कहां बाड़ी कुली ठीक बात चलता है खोजे अब जा खोजे हां जाता नहीं अब देखी कहां मिलेली पूरी इतना जबर जंगल बा हम कहां खोजी हम तो आप परेशान बानी अच्छा चला चल संग आ बोली आ बोली कर रही ओ भाई ओए ओए परेशान हो गई बानी तो हम तो पता नहीं बा आओ आओ कहाँ बिला के खेल होता कौन कहाँ गए बोलते रहता कौन पानी बोलते रहे कहाँ के होता कौन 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 अरे बाप हो बाप लेकर आएगा कहाँ होता ना फंसिया हमार कौन
ओए इसे बनाई बाबू उठाता हाँ बात आई आओ आओ ओए ओए आओ आओ ओए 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 बाप बाप ओए ओए चलो फिर ओए ओए अब मन करता कि बिरहा में गा दे एगो बिरहा गाई आज हम एक खुशी में गीत गाई हो ओए झगड़ुआ मारका झगड़ुआ मगरुआ रे कहाँ बुढ़ा बाबा अरे आवो सो ए झगड़ुआ मगरु हो कहाँ बाबा अरे आवो लो तेरे गीत गाओ जमा तेरे बिरहा गाओ जा आवा बिरहा रुक जाए आवत ही आओ झंगरुआ कहाँ बा हुआ हाँ बाबा आवो लो तेरे गीत गाओ ले भैंसिया मिल गई नीकू आवत ही आओ तेरे बिरहा गाओ जा बाबू हमार बाड़ी को हमरियो आवत ही बाबा आवत ही आओ बाबू आओ ठीक बा चली बाबा देखी का कहत ना लगा था गाना वाना गवैया आज चला मजा आई मुरली बाबा बुलाओ तो का कहत ना सुन लिया के बात यानी गाना सुनाइया कि भजन भजनिया सुनैया बुढ़ा गेल मानत का गाना सुनैया तो के गाना गवा दे मजा आ जाए बजवा चला दियो का और हो बाबा ए बाबू चल मार के एक बार तब बाबा हां बाबू का करे भैंस के हमार जगह टाटा था बताई भैंस के हमार बिल्ला गए हां पूरा गांव में खोज पूछनी केहू हमसे बतावल आई है केहू कहता कि खराबा भइल बा तोहरे घर से केहू कहता कि हम बतइबे नहीं करब केहू कहता देखले बानी हम बताइम नहीं बाबा पर हमसे पूछ ले रहा था अरे तो का करब मेरा भैंसिया मिल गई तो भैंसिया और भैंसे लगत रानी खमन हां भैंसिया मिल गई तो तनी एक बिरहा गावे के ना बाबू शुरू करे के ना ही बाबा अभी बैठा थोड़ा सा बैठ के तब तू गइया तब हम तंगे नची हैं ठीक बा ठीक है हां कि बजम लगा दी नहीं नहीं तो का बात तब बाजो ना बजाओ अरे राम राम सब कोई कहे दशरथ ना कहे कोई आ एक बार बउआ दशरथ कहा सब संकट दूर होई अब सुना अरे जनिया पनिया के चली चम चम बाज रही पैजनिया जनिया पनिया के चली ए पनिया के चली हो बउआ पनिया के चली छम छम बाज रहे पैजनिया पनिया के चली छम छम बाज रही पैजनिया जनिया पनिया के चली पनिया के चली हो पनिया के चली छम छम बाज रही पैजनिया पनिया के चली छम छम बाज रहे पैजनिया के चली ए कहवा सोबे पापा जनिया कहाँ सोबे करधानिया कहवा सोबे पापा जन कहाँ सोबे करधानिया गाना ना गावा हां है नवा जमाना नवा गाना गावा हां एवं सब नवा जमाना सुना है गाना हमार ददला सुनावा और घरवा में घटत घटना बा ए बाबा कैसा है ना मास्टर जी कैसे हो अरे घरवा में घटत घटना बा आ देवरा ढोरी चटना बा देवरा ढोरी चटना बा नवा जमाना नवा गाना गाई देखला ना केना निकलता आवाज गाते सुना गावा बाबा ओ डर दिहला हो डर दिहला हमरिया यादा दी के जानी के काना डाल दिया ये बोला दिया चपले अरे ये तना में जानी हो गईली खबर आई होई है हमरे लाल त का हम भी आई अरे डाल दी हला हमरिया जानी के कानावा डाल दी हला हां बाबू बड़ी न चोइला कुदोइला एक बचिया मरियो सुना कह जॉनसन सोनाटा गनवा नहीं गौले बा हां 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 बड़ी ट्रेंडिंग में चलाता अरे एकदम हल्ला हो गइल बा चारों ओर हल्ला होइल बाटे अरे वो वीडियो बनाता अरे देश विदेश में सोनी सनाटा ठीक बा गावा माई के दरबार वाला कितना कहता हां वो सिया भर माई के चलाओ ना बजवा चलावत ही बजन चलाओ ते सिया भार में लागल मेला सैया जाए बिना अकेला सिया भार में लागल मेला राजा जाए
हमके लेके चल मेलवा घुमाई दना हो शेरा वाली जी के दर्शन कराई दना हो मैया काली जी के दर्शन कराई दना हो हो मैया के महिमा राजा जाने ला दुनिया चमकेला रूप मई के लगे चून मुनिया मैया के महिमा राजा जाने ला दुनिया चमकेला रूप मई के लगे चून मुनिया जाके नरियर चुनारी लाव राजा ऐसे न खुशी लाव हमरे मनवा के सरदा पूरा दन हो शेरा वाली जी के दर्शन कराई दन हो सिंहा भार वाली के दर्शन कराई दन हो माई के दुआरे सैया होता जागराता भजन गावे अइले सन्नी सोनाटा हमार बाबू बारे बाबू वाह कजवा गदगद हो गइल गदगद एकदम गरगर हो गइल। अब चलो तो लोग के तरी हमको नाश्ता पानी करा दे जंगलों में बाबा नाश्ता पानी कहा नहीं चलो कहीं रोड खोजो हाँ रोड मिली हाँ आगवा बाटो ही रोड चलो सिया बार पी ले पानी वानी तो कहत ही बाबा ने हाँ बाबू कि हाई कुल का छोड़ के हमके भैंस से छोड़ के चलन सन्नी सोनाटा संग वीडियो अब भैंसिया बेच देता रहिए तू हां बेच दो भैंस ले बा आने से बेचाने से अच्छा अब गंगा पूछा था क्यों ले तो बेच देता रहिए हां बेच दिया बड़ा बिल्ला तियारी बड़ी बिलै तो बड़ी हाँ। ऊपर से देखो भैंसिया ज्यादा हमें बढ़िया बाटे हां हो बाबू सही कहता अब दूध बेच के पैसा कमाइबो हाँ, हाँ, हाँ। बड़ी गर्मी होती है अच्छा बाबू चला चलो पकौड़ी खियाई फैदा खियाई एकदम आज मजा आ गया शादी का अंडा खियाई चलो चलो बाबा तो और मजा आएगा सोनी सनाटा का वीडियो बना देंगे हम के हां उनको साथे चले के दुनिया में छा धरे बा सोनी सनाटा